मुखे ठई अजे मिलियो कि दिल पर सर तू ही खैर का है गाल है जो टोनी खाई वाद है पंजो आया पराओ मां जो डॉक्टर रहा परे को सुना जो है भागो केड़ो हम परे को मोहन में बेटी तू मानू के चईंदो त पंजो हुजूर शफाअत कंदा वनी अमल अमलन का सवा कोन बचलो त नबी जे आसरे बैठो अस्तगफिरुल्लाह माज़ल्लाह जिमत नबी जे आसरे बैठो जो वनी अमल कयो छुटंदा अमलन सा नबी जे आसरे जो बैठो मुझो बार में हज में मास बची आया मस्जिद नबवी शरीफ में जेको पुरानी मस्जिद नबवी या केफर जे दौर जी नई मस्जिद आ उन जे विच में सुनहरी गेट आ उन ते या हदीस लिखियल आ पढ़ ये हदीस पढ़ हदीस लफ्ज़ शफाअती यौमल क़ियामत हक़्क़ुन मुझी शफाअत क़यामत जे हारे पर हक़ थींदी सब थींदी पर के जे ना मल्लम योमिन बिहा वलैस लहा आलुन जेको नथो मञे वो हक़दार बनाए जेको मञे तो वो हक़दार मुझो मुझी शफाअत थींदी निभागा तो कोन थींदी मदीने वारो मुझी शफाअत कंदो मुझी कोन कंदो ये जो मुझो तो के अमलन ते नाज़ है मुके मदीने वाले साईं ते असल तक कहना है निमाज़ रोज़ो यो तो हुक्म साईं जो हुक्म मञणो आ कंदासी पर असा के भरवसो पंजे अमलन ते ना है भरवसो अल्लाह जी रहमत ते आ भरवसो मुस्तफा जी शफाअत सुभान अल्लाह बेशक की भला किया हदीस आ जा मुके बेटी किया भला हदीस आ जा हे मेरी चाची क्यों गयो हुयो में हितो में काले जोई जे पास जो अरबी विजाने कोन मुझे निभागा तो के अरबी ताए को कोन दिए ते को एतरा को करे भला तोखे नबी दाए जे को पढ़ल लिखल तू जो मुनो जो वो वठी जे हिन हरी मिठा जेकॾहिं ॿुधल कहिड़ा करंदा त मुस्तफा जे सदके कर दर वठो मदीने वारे साईं गुलामी कयो महबूब जी फरमा बरदारी कयो महबूब जी खुदा जो कसम दुनिया में तो हदी आखिरत पाणी नींद होत जाओ तो भरे थे तू जाओ वाह ऐसा बेटा अल्लाह की करमत हुजन आमीन पाणी नींद होत पर आप कुछ अग भरी थिया मता चे बलोच त कमीणीअ मां थी नथी कमीना न थींदासीं जे जो खाईंदासीं ते जो ॻाईंदासीं जे जो टुकर खाईंदासीं ते जी गुलामी बि कंदासीं इंशाअल्लाह इन्नमा अना कासिमुन वल्लाहु योती बींदो अल्लाह वटींदो मदीने वारो साईं ककड़ वारा जेको टुकुर मिलई थो न इहो मुस्तफा जे सदके थो मिले सुबुह जो नेरन कंदे न मुंहिंजी ॻाल्हि यादि कजे ओॾी महिल नेरन कंदे न मानी खाई ओपराटो या पंहिंजो अंडो आनो खाई न सम्झंदे त मुस्तफा जे सदके मिलियो जंहिंजो खाए पियो तंहिंजो ॻाए पियो न इंशाअल्लाह बेनी को त न थिबो न सही न बेनी का बि घणा वचन था पिया मुंहं ते नीम पियो सच जा बि घणा था कनि बिस्तरा बि कंदे अथनि पर मुंहं में नूर न आहे समझो था मुंहिंजा दोस्तो त निमत मल्हाइजो मुस्तफा जी गुलामी कभी अॼु मूंसां आद कयो सचो जेके निमाज़ न पढ़ंदा आहियो 5 वक़्त निमाज़ पढ़जो इंशाअल्लाह इंशाअल्लाह ठगियूं न कयो चोरियूं न कयो नशा न कयो सिगरेट न पियो
हाँ सिगरेट रुपये रोजानो 10 रुपए जा पिए तो महीने जा घणा थी वेंदा 300 रुपया नहीं 300 रुपया वरी साल जा 1800 3600 रोजानो 100 जा पिए हिसाब लगाएंगे 5-10 साल जा सिगरेट तो लखन में गाल वंदी अल्लाह हाँ तो बेटा तो ये हलाल का पैसा हराम में मिसाल है।